लेके तोला चले जाही। हाड़ मांस के ये तोर काया माटी म मिल जाही ना, माटी म मिल जाही। कोन जनी कब आही लेगइया, लेके तोला चल जाही ना, लेके तोला चल जाही। हाड़ मांस के ये तोर काया माटी म मिल जाही ना, माटी म मिल जाही। तैं मनन कर ले मालिक, नइ हे ना ठिकाना ए मानुष तन के। तैं जतन कर ले साहेब, नइ हे ना ठिकाना ए मानुष तन के। भगवान शंकर अउ माँ पार्वती दाई दुनों के रेंगत रेंगत जात रहिन। कोन कोन? भगवान शंकर अउ माँ पार्वती। भगवान शंकर अउ माँ पार्वती दुनों कोई रेंगत रेंगत जात रहिन दाई हो। भगवान शंकर कहे, पार्वती, ए जगह ल देखत हस? पार्वती, ए जगह ल देखत हस? चिन्हत हस ए जगह ला? ए जगह ला कोन से जगह कहिथे? माँ पार्वती कहे, दाई, नहीं भोलेनाथ, ए जगह ला तो मैं नहीं चिन्हत हों। भगवान शंकर कहे, पार्वती, ते जगह ला नहीं चिन्हत हस ना, कोई बात नहीं, मत चिन्ह। भगवान शंकर कहे, कोई बात नहीं पार्वती, ए जगह ला नहीं चिन्हत हस ना, मत चिन्ह, मैं तोला चिन्हावत हों। अउ तोर संग सबो मुड़पार के दीदी भैया ला ए जगह के विशेषता बतावत हों। ए जगह ला तोला पता नहीं हे ना, ए जगह ला मैं बतावत हों। अउ तोर संग पार्वती, ए मुड़पार गांव के दीदी भैया मन ला ए जगह के विशेषता बतावत हों। ए जगह के नाम शमशान कहे जाथे पार्वती, एला शमशान कहे जाथे। शमशान मतलब का होथे पार्वती? सम मतलब समान, शान मतलब प्रतिष्ठा, ताकत, शान। जिहां सबके शान बराबर हो, जहां कोई गरीब नहीं, कोनो अमीर नहीं, सबके सब बराबर। पार्वती, ए राख ला चिन्हत हस? ए राख ला चिन्हत हस पार्वती? नहीं भोलेनाथ, ए राख ला नहीं चिन्हत हों। काकर राख हे? नहीं चिन्हत हस? ए राख ला देख पार्वती, ए राख ला नहीं चिन्हे, कोई बात नहीं, ए राख ला देख। नहीं भोलेनाथ, मैं दोनों राख ला नहीं चिन्हत हों। भोलेनाथ कहे, पार्वती, आज व्यक्ति अपन शान ला बड़े समझथे अउ दूसर के शान ला छोटे समझथे। गरीब के शान ला छोटे समझथे अउ रईस के शान ला बड़े समझथे। रईस अपन आप के शान ला बड़े समझथे। ये गरीब आदमी के राख हे पार्वती, जेन गरीब अपन बेटी के विदाई करहूं कहे रहिसे, अपन बेटी के बिहाव करके विदाई करहूं कहिके सपना देखे रहिस पार्वती, ओ सपना केवल सपना रहि गे। ओ गरीब के बेटी के विदाई नहीं, ओ घर से ओ गरीब के अर्थी निकल गे, ओ गरीब के अर्थी निकल गे। ये गरीब के राख, अउ ये अमीर के राख, जेन हमेशा गरीब ला सताए के काम करे, हमेशा दूसर ला लूटे के काम करे, ये दोनों राख में कोनो अंतर नहीं हे पार्वती। आज पूरा दुनिया में लोगन अपन शान ला बड़े अउ दूसर के शान ला छोटे समझत हे। सुख पाता रहा जो सदा जग में, आखिर में उसे दुख पाना पड़ा। सुख पाता रहा जो सदा जग में, आखिर में उसे दुख पाना पड़ा। पछताया ना हो जहां पर उसे अंत समय पछताना पड़ा। सुख पाता रहा जो सदा जग में, आखिर में उसे दुख पाना पड़ा। पछताया ना हो जहां पर कोई, उसे अंत समय पछताना पड़ा। और विधि का अटल विधान है प्यारे, जिसे आना पड़ा उसे जाना पड़ा, जिसे आना पड़ा उसे जाना पड़ा।